جلال ٿندو ڏهن وارو ضرور هو سٺو ڳائڻ وارو هو يا ڀلو هو سڄي دنيا کي خبر آهي جيڪي پنهنجي سنڌ ۾ يا پاڪستان ۾ ٻڌن ٿا سنن ٿا شوقين آهن شائق آهن سڀني کي خبر آهي ان جي حيثيت جي ان جي ڳائڻ جي اسان جو هڪڙو ڀاءُ هو پيارو پلي هو پاڙيسري هو يا پيارو جو ڳائڻ وارو هو اسان کي تمام ان جو اهو هتان جهان ڇڏي وڃڻ ٻڌي تمام ڏک جو اسان کي سمجھو وڏو هڪڙو جو پهاڙ هجي اهو سڄي مٿان ڪريو الله سائين کي جنت نصیب کندو جيڪو ان جو فن هو سو بہ سج قیامت تائیں جڑو کر زندہ آهي زندہ رہندو ان جو جيڪو يادون ان جو جيڪو پنهنجو هڪڙو ذاتي شخصيت ان جي حيثيت هئي جيڪا محبت هئي اها بہ دلي ۾ سڀ کي کي سمايل آهي ईअं न त को मां हिकिड़ो मुंहिंजो पाड़ेसरी हो भाउ बि हो मुंहिंजो बरोच भाउ बि हो यक पाड़े वारो बि हो फनकार बि हुयो पर दुनिया में जो हुनजूं मोहबतूं आहिनि नंढे वॾे जे दिलि में हू समायल आहे असां वरजान जे छॾे वियो आहे त हुनखे अलाह से जनत नसीब कंदो अलाह ई अलाह जो हबीब हुनखे पंहिंजे हबीब जे मोहबत में हुन उमत मां कंदो ख़ुदावंद करीम अहिड़ो फनकार अहिड़ो शख़्सियत एॾी मोहबत एॾो क़ुर्ब ग़रीब नवाज़ ईअं न त को हुन वटि फ़ख्रु हुयो या का वॾाई हुई नंढे सां वॾे सां हुनजी हथ जोड़ हुई हुनजी मोहबत हुई को तॾहिं ते ईंदो हुनजी ख़िदमत पंहिंजे सिर पाण कंदड़ हुयो अलाह साईं हुनखे नवाज़ियो आहे ख़ुदा ई ख़ुदा जे हबीब हुनखे गंज ॾिना आहिनि हुनजा भाइर पुट पोइ इनशाला मुड़ुस माण्हू आहिनि उन्हनि खे भला गंज ॾिनो अला उन्हनि खे सब्र ॾींदो ਪਵਈ
رب کاتی نال کوہاری اس قدر پوی جے عمل دی دل پکار کرے جی جے رب دی پکار پوی تے قدر پوی بے قدر قدر لگے I'm gonna go to the hospital.